नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, कन्नै कन्नै शेयर करना, कमेंट्स बी करने और खबर दे कैप्शन दे विच जेह्ड़ा व्हाट्सएप नंबर ऐ, ओह्दे पर अपने मुद्दे भेजो, वीडियो भेजो, ताकि अस इस केह्ड़े प्रोग्राम च उ'नेंगी शामिल करचै। अज्ज प्रोग्राम दी शुरुआत करने आं। इक वीडियो साढ़े कोल आए दा, रितु होरें भेजे दा ऐ। एह् ऐ ब्लाक भलवाल ते ग्रां ऐ कोट लोअर गढ़ी मोड़, कोट लोअर ए गढ़ी मोड़, जम्मू नार्थ ऐ। एमएलए श्याम लाल शर्मा होर न, उं'दे इलाके दा ऐ। अजीबो गरीब स्थिति ऐ उत्थै बनी दी। अगर घर इत्थै ऐ ते ओह्दे सामनै बिजली दा खंभा ऐ, लेकिन कनैक्शन 100 मीटर दूर ऐ। ओह् नमें खंभे टंगे न, उं'दे पर मीटर बी लाई ओड़े दे न, कनैक्शन निं हैन दित्ते दे। ते पैह्लें सुनो, ओह् मैडम होर आखा दियां केह् न। एह् पूरे उस नमीं इक कॉलोनी बना दी ऐ उत्थै, उत्थै एह् हर घर दे बिच, गलियें दे बिच खंभे लग्गे दे, लेकिन घर जिं'दा कोल ऐ, उ'नेंगी 100 मीटर दूरा तार लाने पवा दी ऐ। ते एह् सुनो तुस, रितु होर केह् आखा दियां न ते इं'दा मुद्दा ऐ केह् ऐ। एह् दिक्खो, साढ़े इत्थै खंभे लग्गे न, लेकिन इक बी लाइट हैनी ऐ। न्हेरा सवेल्ला साढ़े बच्चे, साढ़ी जनानियां, मतलब, जो बी म्हल्ले दी जनानियें अग्गें पिच्छें रातीं जाना होऐ तां अस कि'यां जाई सकने आं? इत्थै कोई लाइट निं ऐ। ते जित्थै एड्डा इक म्हल्ला ऐ, अग्गें इन्नियां लाइटां जगदियां न, इत्थै लाइट ओह् लाइयै गे टुरी कल परसूं, पर इत्थै कोई लाइट निं ते कोई इंतजाम निं ऐ। प्लीज, साढ़ा कुछ सोचो, शाम होरें गी आखो, एह् दुमाना म्हल्ले बिच इत्थै लाइटां लाई जान। एह् साढ़े घरा कोल खंभा लग्गे दा ऐ ते एह् साढ़ी कोई कुंडियां निं इत्थै पाई गेइयां ते अननसैसरी लोकें जि'नें कनैक्शन बी नेईं कढाए दे, उं'दी कुंडी बिच लाई गेदी ऐ। ते असें जि'नें सारे कनैक्शन कढाए दे न, ते साढ़ियां कुंडियां ओह् 100 मीटर दूर खंभे पर लग्गी गेइयां न। ते केह् फायदा ऐ कि इत्थै खंभा लाने दा कि साढ़े मीटर ओह् 100 मीटर दूरी पर लग्गे दा ऐ, पर इत्थै नेईं। एह् खंभे लग्गे न, ते केह् फायदा लाने दा? एह्दे कोला बेह्तर ऐ पुट्टियै लेई जान, ते कम से कम सानूं कुंडियां तां लाओ। 100 मीटर दूर, इन्नी दूर ओह् कीते दे मीटर लग्गे न, इत्थै की निं मीटर ला दे? एह् साढ़े घरै दे बिल्कुल कन्नै खंभा लग्गे दा, लेकिन तार निं लाई ऐ। हून तुस अग्गूं दिक्खो। एह् तुसें दिक्खेआ वीडियो, इक वीडियो च आपूं बोला दी, दूआ वीडियो उ'नें इ'यां भेजे दा ऐ कि मकान ते बने दा, मकाना दे बाह्र खंभा लाई ओड़ेआ ते कुंडी पाई दी ऐ 100 मीटर दूर जाइयै, भई इत्थूं कनैक्शन देई ओड़ो लाग्गै, इन्नी दूरा केह् परेशानी ऐ? ते एह् जेह्ड़ी समस्या न, एह् बड़ी जगहें पर ऐ, एह् कल्ली इक जगह पर निं ऐ। जगह जगह पर लोकें दे ना बिना मतलब दा बर्डन लोकें दे सिरा पर पाए दा। डिपार्टमेंट अपने गला खाली फाह् तुआरदा कि खंभे लाओ, लाइटां लाओ जी, जगदियां जगन, नेईं जगदियां नेईं जगन, असें केह् लगा, असें खाली लानियां ते टंगियै दस्सी ओड़ियां। डिपार्टमेंट गी थोह्ड़ा इस बक्खी दिक्खना चाहिदा। और विधायक जी, तुस बी, तुं'दा अपना इलाका ऐ, एह् तुं'दे धोड़ी अस खबर दा लिंक भेजगे ते इसी दिक्खो ध्यान कन्नै, ते कन्नै खास करियै अपने डिपार्टमेंट दे जेह्ड़े उत्थै बिजली दे लोक न, उ'नेंगी इक बारी उं'दे कन्न खिच्चो, उ'नेंगी दस्सो कि एह् केह्ड़ा तरीका भाई। ओह् लोकें दी ते कम से कम उं'दे घरें दे बाह्र ते लाइटां लाओ, खंभे जेह्ड़े लाए दे न, कनैक्शन ते देओ। इक वीडियो साढ़े कोल होर आए दा, एह् भेजे दा रमन शर्मा होरें। एह् ऐ डगेर तू पनाया रस्ता ऐ, बाबा मेहीमल दा जन्म स्थान ऐ, उत्थै बड़ी दुनिया जंदी ऐ बाबा मेहीमल दे। खौड़ विधान सभा पौंदी ऐ, सतीश होर उत्थूं विधायक जित्ते दे जेह्ड़े इसलै मंत्री न। ते रोड दी हालत दिक्खी लैओ, अग्गें पिच्छें 15-20 ग्रां होर न। एह् जेह्ड़ा ऐ, एह् प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना दे तैह्त रोड जेह्ड़ा एह् बनना ऐ, लेकिन हालत दिक्खो रोड दी, निकलना मुश्कल होई जंदा। ते एड्डा बड्डा दरबार ऐ बाबा मेहीमल दा, उत्थै बड़ी दुनिया जंदी ऐ, ते उत्थै तगर जाने आस्तै अगर रस्ते दी एह् हालत ऐ, ते फिर बाकी आह्लें दा ते खड्डो खड्ड गै होना, क्योंकि देवस्थान इक बड़ा बड्डा, सारी दुनिया उत्थै आंदी ऐ, मंत्री होर आपूं बी जंदे न। ते थुआढ़े इलाके दा एह् वीडियो ऐ, तुस दिक्खो इसी, लिंक तुसें असें बी भेजी ओड़गे। कम से कम एह् जेह्ड़ा रोड ऐ, एह् बनाओ। एह् सानूं वीडियो भेजे दा रमन शर्मा होरें, ते पैह्ला जेह्ड़ा वीडियो दस्सेआ तुसें, ओह् रितु हुंदा हा। ओह्दे बाद साढ़े कोल दो त्रै मुद्दे होर आए दे न कि पवन मन्हास होर न खौड़ तों, ओह् आखा दे साढ़े खौड़ दे बिच इसलै बिजली दी हालत एह् ऐ कि थोह्ड़ी जेही बी हवा चलदी ऐ ते लाइट बंद। कल थोह्ड़ी जेही आखा दे बरखा बरी, पूरा दिन लाइट ही निं आई। ग्राएं पिंडें च अजें बी ढांचा बिजली दा सुधरे दा निं ऐ, उस बक्खी ध्यान देने दी जरूरत ऐ। तुस स्मार्ट मीटर लागे ओ, दूए मीटर लागे ओ, बिल लोकें दे औने न, पैसा किट्ठा होई जाना, लेकिन कम से कम लाइट ते ग्रां दे बिच लोकें गी प्रॉपर थ्होऐ। शैह्रा च ते बिजली दे कट लगदे न, ओह् ते है गै, हून गर्मियां औनियां ते ज्यादा कट लग्गने, लेकिन जेह्ड़े ग्राएं पिंडें बिच लोक न, उं'दा गर्मियें सर्दियें दा इक्को हाल ऐ बेचारें दा। हो सकदा 8-8 घैंटे दा कट लग्गी जा, केई बारी पूरी ध्याड़ी गै निं बिजली आवै। ते उस बक्खी बी ध्यान देओ। ते कन्नै खास करियै जेह्ड़े इत्थूं दे जित्ते दे प्रतिनिधि न, पंच सरपंच न, डीडीसी न, एमएलए न, अपने अपने इलाके दा थोह्ड़ा जेहा ध्यान देओ, बिजली डिपार्टमेंट गी पुच्छेआ जा, भई लाइट ते देओ प्रॉपर उत्थै लोकें गी, परेशानी केह् होआ दी? एह् खौड़ दा पवन मन्हास ने सानूं मुद्दा भेजे दा हा। ओह्दे बाद भोली देवी होर न, एह् न गसानू, कठाड़ ते गराथा, एह् उत्थै दे रौह्ने आह्लियां। आखा दियां साढ़े त्रै चार ग्रांऽ न इत्थै, बांदरें इत्थै बी जंगी तबाही पाई दी। जिस बेल्लै असें दस्सा दे ना तुसें बांदरें आह्लियां, हून लोक अपने अपने ग्राएं दे उत्थूं मुद्दे भेजा दे न। ओह् आखा दियां साढ़े जंगल बी ऐ पूरा इत्थै, लेकिन साढ़े बांदर जेह्ड़े आए न, ओह् शैह्रा दे लोकें फड़ियै ते इत्थै छड्डी ओड़े न। मतलब कि जित्थै जित्थै आबादी आह्ले इलाके च बांदर आवा दे हे, जिसलै लोक उत्थै शैह्रा च कंप्लेन करदे न, जि'यां मुबारक मंडी ऐ जां सिटी दा उप्परला गुज्जर नगर आह्ला इलाका ऐ, इत्थै ओह् जाले बछांदे न, फड़दे न ते दूर जाइयै इक ग्रां च छड्डी औंदे न। ओह् आखा दे साढ़े लोक फड़ी फड़ियै छड्डा दे न, हालांकि जंगल बी ऐ कोल, जंगला च छड्डो, उत्थै बूह्टे बी हैन, लेकिन साढ़े द'ऊं त्र'ऊं ग्राएं दे बिच चंगी तबाही कीती दी उ'नें। लोकें दे घरें बांदर आनी बड़दे न। असें अग्गें बी तुसें वीडियो दस्से न ते पूरे इलाके बिच इद्धर ज्यादा परेशानी एह् होआ दी ऐ। हून इसलै सीजन ऐ सगुआं फसलें दा, ते लोकें गी परेशानी ऐ कि फसल कोई नेईं बाह्न देआ दे। जेह्ड़ी फसल रांह्दे न, ओह् खाई ओड़दे न। नमीं बांह्दा कोई निं, आखदे फायदा कोई निं होना नुहाड़ा। ते एह् परेशानी ऐ इस वक्त फारेस्ट डिपार्टमेंट ते वाइल्ड लाइफ गी, दौनें गी ध्यान देने दी जरूरत ऐ। ओह्दे बाद च सानूं भेजे दा इक मुद्दा होर जी, अभिनंदन होरें एह् आखा दे न कि अप्सरा रोड दा मुद्दा असें पैह्लें बी तुं'दे अग्गें चुक्केआ हा कि अप्सरा रोड जेह्ड़ा इक नमां रोड बनाया, ओह्दा हेरिटेज, अप्सरा हेरिटेज, लेकिन उत्थै हालत बड़ी खस्ता ऐ। ओह् असें बी केई बारी निकलियै दिक्खे दा ऐ, दकानें दे अग्गें गड्डियां लग्गी दियां न, स्कूटियां, मोटरसाइकल लग्गी दियां न, बिच ऐ मेन आह्ला रोड बनी गेदा। हेरिटेज रोड बनाना ऐ ते पार्किंग बाह्र कराओ, कम से कम लोक पैदल चलन रोडें च, जि'यां शिमले बने दा ऐ, मनाली च बने दा ऐ, लद्दाख च बने दा ऐ। इ'यै लेइयां मार्केटां बड़ियां अच्छियां होंदियां जेल्लै सरकार ने पैसा खर्चे दा होए, लेकिन उत्थै तुसें सुविधा देने पौनी ऐ। अगर तुसें पार्किंग स्पॉट तुं'दे कोल दो त्रै हैन, तुस उस जगह पर सारियां गड्डियां शिफ्ट कराओ, बाजार च खाली करो, नो मूवमेंट रक्खो। स्कूटी आह्ले फिर चलो अलाउ करी ओड़ो कि निकली जान, लेकिन पार्किंग नहीं रक्खो। उत्थै बड़ी बड्डी गड्डियां लग्गी दियां, उं'दे कन्नै पूरी पूरी लैन जेह्ड़ी स्कूटी आह्लें दी। जेह्ड़ियां दकानां न, उं'दे एम्प्लाई न जेह्ड़े दकानें दे बाह्र फुट बने दे न, ओह्दे उप्पर अपनी मोटरसाइकल, स्कूटियां लाई दियां। ते लोक बेचारे इ'यां खज्जल खज्जल गै होंदे न, उत्थै चलने दी कोई जगह निं ऐ स्हेई। ते कन्नै ओह् आखा दे न कि इक मुद्दा होर बी ऐ कि दशहरा ग्राउंड जेह्ड़ी अप्सरा रोड पर ऐ, गांधी नगर, उत्थै शामीं शराबियें दा अड्डा बनी गेदा, बड़ियां सारियां गड्डियां लग्गी दियां होंदियां उत्थै, दो त्रै दकानां खाने पीने दियां न। ते उत्थै अंदर केई बारी आखा दे, असें म्हल्ले आह्लें बी पुलिस आह्लें गी काल कीती ऐ कि गड्डी लेई आओ, दिक्खो इत्थै केह् चला दा, लेकिन कोई आंदा निं ऐ। ते थोह्ड़ा जेहा इस बक्खी ध्यान दित्ता जा एडमिनिस्ट्रेशन दी बक्खी दा, पुलिस दी बक्खी दा बी, कि अगर लोक म्हल्ले आह्ले कंप्लेन करा दे न कि इत्थै दशहरे ग्राउंड दे बिच गड्डियां लग्गियां ते लोक शराब पिया दे न, कोई बदतमीजी बी करदा, कुसै लंघना शंघना होए, ते उस बक्खी बी ध्यान देने दी जरूरत ऐ। और खास करियै जेएमसी गी अप्सरा मार्केट गी सुधारने दी जरूरत ऐ। जेह्ड़ी उत्थै पोजीशन इसलै बनी दी ऐ, बड़ा मुश्कल हाल होए दा। पैसा ते इन्ना खर्ची ओड़ेआ, पर फायदा कोई निं होआ दा। अच्छा बाजार बने दा, अच्छी रौनक होंदी ऐ शामीं, पर उत्थै ट्रैफिक निं होनी चाहिदी। पैदल चलो लोक, बड़ा अच्छा बाजार बने दा, पर ओह् दुकानदारें दी मजबूरी ऐ कि पैदल गाह्क निं आंदे। लेकिन एह् दोए चीजां दिक्खने पौनियां, जेएमसी गी दा कोई हल कड्ढने पौना, पार्किंग कोई कोल बनाइयै, ताकि ओह् पूरा बाजार जेह्ड़ा फ्री होई जा। एह्दे कन्नै गै साढ़े कोल इक मुद्दा होर आए दा, एह् ऐ तरसेम चंद्र शर्मा ते गोवर्धन सिंह चिब। इ'नें सानूं मुद्दा भेजे दा ऐ कि जेह्ड़ियां ई बस्सां न, एह्दे च स्टूडेंट कराया निं ऐ। ओह्दे आस्तै बड़ी दिक्कत सानूं ऐ, अस स्टूडेंट आं। अगर एह्दा इक ते दूइयें बस्सें कोला ई बस दा कराया ज्यादा ऐ, जित्थै 15 रपेऽ दूई गड्डी दा कराया, एह् लैंदे न 30 रपेऽ। ते अगर स्टूडेंट गी ओह् प्राइवेट गड्डियें आह्ले 15 रपेऽ दा कराए दे बिच्चा 7.5 रपेऽ दी टिकट दिंदे न, ते भाई तुस बी 30 रपेऽ आह्ले च 15 रपेऽ गै देओ, नेईं, 50% कंसैशन ते देओ स्टूडेंट्स गी, क्योंकि करोड़ां रपेऽ तुस बी कमा दे ओ इत्थै। हर रूट पर तुं'दियां ई बस्सां दौड़ा दियां न, भरोची दियां होंदियां न। चलान तुसें कुसै ने करना निं, क्योंकि सरकारी कम्म ऐ थुआढ़ा। जिस गड्डी च 30 औंदियां, तुसें 55 चाढ़े दे होंदे लोक। लेकिन स्टूडेंट्स अगर जेह्ड़े गड्डी च बैठे दे न, उ'नेंगी 50% दी कंसैशन देओ। ओह् बी बेचारे जिसलै स्कूल कालेज औंदे न, खर्चा अजकल थ्होंदा बी किन्ना करा बच्चें गी, ते उस बक्खी ध्यान देने दी जरूरत ऐ। एह् बी जेएमसी दा गै प्रोजेक्ट ऐ, स्मार्ट सिटी प्रोजेक्ट, ई बस्सां। स्टूडेंट्स दा थोह्ड़ा ध्यान रक्खो, उ'नेंगी 50% कंसैशन देओ। एह् पैह्लें बी इक बारी सानूं दो त्रै बारी स्टूडेंट्स ने मुद्दा भेजेआ हा, लेकिन एह्दे पर कोई कार्रवाई अजें धोड़ी होई निं ऐ। खैर, कल परतियै मिलगे नमें प्रोग्राम च, इस्सै गै प्रोग्राम दे इक नमें एपिसोड च। और तुसें इक जानकारी बी देन लगे आं कि अस बड़ी जल्दी इक प्रोग्राम शुरू करन लगे आं, दरबार लान लगे आं इक, जनता दा दरबार। ओह्दे च थुआढ़े मुद्दे लाइव होङन, तुसें सदगे अस इत्थै। बाहू प्लाजा बकायदा इक स्टेज बनाइयै लोक अपने अपने इलाके दे मुद्दे लेइयै आनगे और अस उत्थूं लाइव तुं'दा प्रोग्राम चलागे और तुं'दे जेह्ड़े जित्ते दे प्रतिनिधि जिस इलाके दे न, अस लाइव उ'नेंगी अपनी काल पर बी लैगे। थुआढ़ा मुद्दा उं'दे कन्नै उस मौके डिस्कस करगे। बड़ी जल्दी प्रोग्राम आएगा तुं'दे सामने, जनता दा दरबार। एह् प्रोग्राम असें लेइयै आना बड़ी जल्दी, ओह्दी त्यारी साढ़ी चला दी ऐ। ठीक ऐ, कल मिलगे। अज्ज इत्थै विराम लैने आं। तुं'दा मता मता धन्नवाद।